कर्तेश्वर गादी कुरुआर कर्तेश्वर गादी मयीपुर सत्यानंद महापुरुष यही किसी स्थान जीवनर किसी अंश किसी समय नाम प्रेम अतिबाहित यही पवित्र तीर्थत्रा तीर्थन को दुई थर डंगारे तीनोटी डंगारे बसी नाम कीर्तन सह तीर्थत्रा को परिक्रमा करा प्रत्येक तीर्थस्थान पताका दि पूजा अर्पण तार एकमात्र उद्देश्य होची महापुरुष माने जागरण नहेले से माने जदि जागृत नहेबे ताहले मनीष जिते बड़ पार्टी जागृतर कथा कहले भी से कथा कथारे रही किसी प्रतिफलन हम ना सुख कही भागवत परीक्षित से कथा आज भी ओडिशार प्रति घरे भागवत कथा रही लोके भागवत शुणुन एमती एक ओडिया नहांती भागवतर विचारी धारी पाखरे न भाव अच्युत लिखि जाइछन्ति अनेक संगीत भजन भविष्यत मालिका ये सब लिखिछन् किंतु आजिर प्रवक्ता माने केवल मालिका उपरे बेसी आलोचना कर से कथा को सुनिबा पाई अनेक मंच तांको निमंत्रण करे एवं को सम्मानित किंतु बलिया को कई से भितरे डाकती ना कारण बलिया से सब कथा को महापुरुष कौन लिखिं कहीं लिखिं तार प्रकृत अर्थ कौन तो अर्थ किसी देना आमे आम मन को मन ये हम से एमती कही भूल भाल हो अपराध भी हम किंतु सी जो तत्वविद भजन लिखिं से कथा को प्राय भंजनिया माने जो माने भजन करती भंजनी भजन आजिकल से भजन भी उठीगला हूँ गोटा गोटा जगह से माने से गीत को पढ़ से कथाटा को आमे पढ़िकी समय नष्ट करुचे ता तत्वटा को जदि उपयुक्त गुरु ठारू शुणी जड़े गुरु आमको से तत्वटी को जदि ठीक भाव बुझेदेवे ताहले आम मनटी आनंद कारण आमे तो बहुत दिनर मनीष नुहे केतटा वर्ष पाई पृथ्वी को आसु आम लीला खेला शेष करी आमे आमर पुणी पलैबू
ତତ୍ତ୍ୱଟାକୁ ବୁଝିଲେ ଆମ ମନର ଭ୍ରାନ୍ତି ଦୂରୀଭୂତ। ସେଥିପାଇଁ ଭାଗବତରେ କହିଲେ ଯେ ଗୁରୁ ତତ୍ତ୍ୱରେ ଗୋଚର ଶିର ମଣ୍ଡିବ ତାପରେ। ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ ତତ୍ତ୍ୱ ନାହିଁ, ଯେମିତି ଆମର ବୋଲାଯାଉଛି, କିନ୍ତୁ ବୋଲନ୍ତି କବିମାନେ ଦେଖିଛନ୍ତି ଏ ପ୍ରକାର କବି। ହାତରେ ମୋ ମୁଠା ମୁଠା ଶରଧାବା, ନରେନ୍ଦ୍ର ଜଳ ପରେ ମଥାରୁ। ସିଏ ନରେନ୍ଦ୍ର ପୁଷ୍କରିଣୀରେ ଗାଧେଇବ, ଶରଧା ବାଲିରେ ବି ବସି ନଥିବ, ଶରଧା ବାଲିଟି କୋଉଠି ତାକୁ ବି ଦେଖିନଥିବ। ସିଏ ଏଇ ଗୀତ ବୋଲିବେ, ଆମେ ସ୍ୱରଟାକୁ ଶୁଣିକିରି 10 ଦିନ 5 ଦିନ ଖୁସି ହଉ, ତାପରେ କଥା। ଆଉ ଗୋଟେ ଗୀତ ସେମିତି ଅଛି, ଜଗନ୍ନାଥ ହେ କିଛି ମାଗୁନାହିଁ। ଯଦି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଆମେ କିଛି ମାଗିବୁ ନାହିଁ, ତାହେଲେ ଆମେ ଆଉ କାହାକୁ ମାଗିବୁ? ଯାହାକୁ ମାଗିବୁ ସିଏ କ'ଣ ଆମକୁ ଦେଇପାରିବ? ସେ କହୁଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ କିଛି ମାଗୁନାହିଁ ତୋତେ, ଧନ ମାଗୁନାହିଁ ଜନ ମାଗୁନାହିଁ, ମାଗୁଛି ଶରଧା ବାଲିରୁ ହାତେ। ଯଦି ଧନ ଆମ ପାଖରେ ରହିବ ନାହିଁ, ଏଇଭଳିଆ ଗୋଟେ ସତ୍ସଙ୍ଗ କେମିତି ହେବ? ଆମେ ଘର ଦ୍ୱାର କେମିତି କରିବା? ପୁଅ ଝିଅ ବାହାଘର କେମିତି କରିବା? ଭୋଜି ଭାତ କେମିତି କରିବା? ଧନ ମାଗୁନେଇ ଜନ ମାଗୁନେଇ, ମାଗୁଛି ଶରଧା ବାଲିରୁ ହାତେ। ଆମ ଚିତ୍ରକଳା ନଦୀରେ ବହୁତ ବାଲି ଅଛି, ସେଇ ବାଲିରୁ 2-3 ହାତ ଯଦି ଆମକୁ କିଏ ଦେବ, ଆମେ ସେଠି କ'ଣ କରିବୁ? ନଡ଼ିଆ ଗଛ ଲଗେଇବୁ କି ଆମ୍ବ ଗଛ ଲଗେଇବୁ କି ଟାକୁନା ଗଛ ଲଗେଇବୁ, କେଉଁ ଗଛଟି ଲାଗିଲେ ଏ ବାଲିରେ ହେବ? ଯଦି ଘର ବଖୁରିଏ କରିବୁ, ସେ 3 ହାତ ବାଲିରେ ହେଇପାରିବ? ହେବ କେମିତି? ଏଇ ଆପଣଙ୍କର ଦେଖନ୍ତୁ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ବାଦଲ ଫାଟିଲା, ବର୍ଷା ହେଲା, ଗୋଟେ ଗାଁ କୋଠା ବାଡ଼ି ହୋଟେଲ ସବ ଭାସିଗଲା। ପ୍ରକୃତ ବାସ୍ତବ କଥାକୁ ଆମକୁ ମାଗିବାକୁ, ଯାହା ଆମର ପ୍ରୟୋଜନ ତାକୁ ଆଉ କାହାକୁ ନ ମାଗି ତାକୁ ହିଁ ମାଗ। ଆଉ ଭିକାରୀ ଭଳି ସମସ୍ତଙ୍କୁ ମାଗିବ, ସେଥିରେ ତମର ମହତ୍ଵ ନଷ୍ଟ। କହିଛି ଜଣକୁ ଦୁଃଖ ବୁଝିଲେ ବୁଝିବ, ଗୁହାରି କରିଛି ପାଦେ ଶୁଣିଲେ ଶୁଣିବ। ପ୍ରତିଜ୍ଞା କରି କହୁଛି ନୁହେଁ ମୁଁ ଭିକାରୀ, ଏ ଜଗତ ରାଜା ପରା ଜନକ। ଏଇ ଚିତ୍ରକୂଟ ଧାରରେ ମାଳ ମଠ ଜୟିତଳଙ୍କର ବାୟା ବାବାର ସାଧନା। ଏଇ ବାୟା ବାବାଙ୍କ ପାଖରେ ପୁରୀରେ ନରେନ୍ଦ୍ର କୋଣରେ ଆମେ ବସିଥିଲୁ, ବଳିଆ ବସିଥିଲା। ସେଦିନ ଥିଲା ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୂର୍ଣ୍ଣମୀ। ବାବାଙ୍କ ସହିତ ଟିକେ ଦେଖା ସାକ୍ଷାତ ହେବ,
स्नान बेदी जगन्नाथ को दर्शन हम तापर तीर्थर गोटे सत्यनारायण पाला मंच उद्घाटन हम तापर आम टे निर्माण ज्येष्ठ पूर्णिमा बालीजात्रा केमी गोटे देखा एते गुड़ाक मानसिक नहीं आम जा बाबा पाखे बसीचु बाबा किसी समय पर कहले प्रसाद पाइबा जा मुझे बसिक प्रसाद पाई पारे प्रसाद पाइब न जाकि बस भाया जिते बड़े द्वितीय थर कहले प्रसाद पाओ कहली गोटे पद लिखिकी से पदटा काट सबरी प्रसाद कुमारी प्रसाद तुम प्रसाद तुटे प्रसाद कुमारी प्रसाद तुम प्रसाद तुटे सबरी प्रसाद कुमारी प्रसाद सबरी प्रसाद कुमारी प्रसाद तुम प्रसाद तुझे माया धन तुम प्रसाद तुझे माया गुरुंकर कृपा है पितृमातृ आशीर्वाद संघ शास्त्र आशीर्वाद गुरु गुरुजन मानकर आशीर्वाद जीवनटा गोटे जीवनटा धन्य आईपत्र टे लगे प्रसाद टे पाई चली जीवु से कौन आम लाभ लाभ हम कि प्रकृत लाभ हूँ भागवत कहते मनुष्य जन्मर ये लाभ जदि गोविंदे करे ये गोटे सुंदर घर ये आम लाभ नुहे आम श्रमर अर्थ लाइट जलुची माइक पाल ये सब प्रसाद पाँच लोक ये सब श्रम तेरे वर्तमान जो भजन है प्रार्थना है प्रार्थना पर जो सत्संग है पदे विपद कथा आलोचना है किसी कथा आम भूलीगल आउ किसी कथा मन रखी सेतिकी हूँ जीवन लाभ किंतु आमे ताश खाई समय नष्ट कर बुली खटी गप गपिकी समय नष्ट कर बजार में बसी बसी समय नष्ट किंतु सत्संग बसी पदे अधे कथा शुणा आमे कहू आमको डाकिले आमे कहू आमर समय एमती समय नहीं कहू कौ दिन तुम समय आसी पहुँच नथिबे केही रखिबाकु मृत्युवे जना
ये कथा जो महापुरुष माने लिखिं प्रकृतर से बुझी जीवनटा कौन आउ संसार तेणु से कथा को लिखिले यही पंच सखा जुगर जड़े महापुरुष लिखिले उड़ुछि काल संसार मने नाई आउ अरे बाबू तू आम ये बहीचु आम जानू आउ अधघंटा पर ठीक आउ दी दिन कर आम एतिक तो जानू आउ सब जानला भाया कथा से अच्युत करते भजन कहले बड़ भरे कहीपारूनी अल्प टे कही शेष करी भाई मन हो बसी हंस को मोर जीवन पुष्करिणी रे हंस खेलुची आगे आम चमकी पड़िया कथा जीवनटा गोटे पुष्करिणी तादे पूरा हंस खेलु से हंस किए निस्वार्थ जो दिन आम बर्तमान ये मन पकाऊ बहुत कथा कौटी मु चाबिटा रखी कौ बैंक टंका रखी कौटी मोर सुना बंधा रखी कौटी केते करज करते सुझी मो पुआ कौटी अच्छी मो नाती कौटी अच्छी मो भणजा कौटी अच्छी आपको सब बनता किंतु मो निकट में जो निश्वास ये निश्वासटा ये अच्छी से कथा मोर मने ना से आपे आपे जाऊँ आपे आपे कई कौन भावुची मो नाकर निश्वास हो कई कौन नाकर हाथ मारिक कौन मो नाकर निश्वास बहुची कि नहीं से कथा कई कह से निश्वास जिते उड़िकी पलैब से आम भेड़ा बुड़ी भेड़ा कहले आम जीवन भेड़ा जीवन गोटे भेड़ा परिवार गोटे भेड़ा कर्म क्षेत्र गोटे भेड़ा ज्ञान क्षेत्र गोटे भेड़ा इच्छा शक्ति जिते आमर अच्छी से भेड़ा से कहले भाई मन हो अच्छी
ତାପର ପଦରେ କହୁଛନ୍ତି ପୋଖରୀ କୋଟି ଚାରି ଚଉରସ ଚାରିଟା ରସ ଏକରେ ଆପଣମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟାଏ ରସରେ ଅଛନ୍ତି। ଏଇଟା ହେଉଛି ଧର୍ମ। ଦୁଇରେ ଆଉ ଗୋଟେ ଅର୍ଥ ଭାବନାରେ ଆପଣ ଅଛନ୍ତି, ସେ ହେଉଛି ଅର୍ଥ। ଧନ ଦରକାର। ତିନିରେ ଭବିଷ୍ୟତରେ ମୁଁ କ'ଣ କରିବି, ଏଇ ଯେଉଁ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ତାକୁ କେମିତି ପୂର୍ଣ୍ଣ କରିବି, ଇଏ ଗୋଟାଏ ରସ। ଚତୁର୍ଥରେ ମୁଁ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବି ଆଉ ଶାନ୍ତିରେ ଇଏ ଦୁନିଆରୁ ଇଏ ଚାରିଟା ରସ କାହାର ଦରକାର ନାହିଁ। ଖାଲି କ'ଣ ହିନ୍ଦୁଙ୍କର ଦରକାର, ଖାଲି କ'ଣ ମୁସଲମାନଙ୍କର ଦରକାର, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନଙ୍କର ଦରକାର, ସମସ୍ତଙ୍କର, ପଶୁପକ୍ଷୀଙ୍କର। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ପଦ ସେ କହୁଛନ୍ତି, ଏଇ ପଦର କଥାଟାକୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଧର୍ମ ପାଳନ କର, ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନ କରନ୍ତୁ, ସତ୍ କାମନା କରିବା ପାଇଁ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କର ଏବଂ ନିଜେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚନ୍ତୁ, ଅନ୍ୟକୁ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଏ କଥା ଯଦି ନାହିଁ, ରାମାୟଣ ପଢ଼ିଲେ କ'ଣ, ମହାଭାରତ ପଢ଼ିଲେ କ'ଣ, ଭାଗବତ ପଢ଼ିଲେ କ'ଣ, ଯେଉଁ କଥା ବୁଝେଇ କଥା। ଆଉ ତାପରେ ଗୋଟେ ଭଲ ପଦ କହିଲେ, ସର୍ପକୁ ଦୁଇ ବୃକ୍ଷ କୋଉଟାକ, ଦୁଇ ବୃକ୍ଷେ ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ, ସର୍ପକୁ ମଣ୍ଡୁକି କରୁ। ସର୍ପ ହେଉଛି ମସ୍ତିଷ୍କ, ମଣ୍ଡୁକି କହିଲେ ବେଙ୍ଗ, ମୁଖ ଚକ୍ଷୁ ନାସା କର୍ଣ୍ଣ ମସ୍ତ ସବୁ ଅଛି ଯେ ଶେଷକୁ କୋଉଠିକି ଯିବ, ଜୁଇ ବୃକ୍ଷକୁ, ଯୋଉଠି ମାନେ ତମେ ଜଳା ହବ, ପୋଡ଼ା ହବ, କି ପୋତା ହବ, କି କବର ହବ, ସେଇଟା ହେଉଛି ତମର ଶେଷ।
ସେଇ ଗୋଟାକ ଲୋକ ଚିହ୍ନିବେ ଏଇଟା ଅମୁକ ଲୋକ ଏଇଠି ପଢ଼ାଏ। ସର୍ପକୁ ମଣ୍ଡୁକି କରୁଛି ଦୁଇ ବୃକ୍ଷେ ଅଛି ମନ୍ଦାର। ସେଇ କଥାକୁ ଅଚ୍ୟୁତ କହିଲେ ଗୀତ ଚାରି ଅର୍ଥ ବହୁତ ଭାବରେ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ସିଏ ମାଳିକା ଦେଖିଛନ୍ତି ବୋଲି ଯେ ପୂଜ୍ୟ ସେ କଥା ନୁହେଁ। ସେ କଥା କାହା ପାଖରେ କ'ଣ ହେଇଯିବ। ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦଙ୍କ ପୀଠକୁ ଗୋଟେ ମନେ ପଡ଼ିଲା କହୁଛି। ମାଘ ମାସ ଶୀତ ରାତିରେ ଆମେ ଆସି ପହଞ୍ଚିଲୁ ଗୋଟେ କୀର୍ତ୍ତନ ସହିତ। ଏଇଠି କେଉଁଠି ଗୋଟେ ବରିକି ହାଟ ଅଛି। ସିଏ ବରିକି ହାଟରେ ଗୋଟେ ରବି ବୋଲି ଗୋଟେ ପିଲା ଆଶ୍ରମରେ ଥିଲା। ସେ ଟିକେ ପାଗଳ ହେଇଗଲା। ସେ ଟିକେ ସୁସ୍ଥ ହେବା ପରେ ତାକୁ ତା ଘରେ ଛାଡ଼ିବୁ। ନେମାଳରେ ଆଜି ଧୋନି ଜାଳି ଆମେ ଗୋଟା ବସିବୁ ଆଉ ପାଇବୁ ଆଉ। ନେମାଳ ଠିକ୍ ସେ ପାଖରେ ଗୋଟେ ଗାଁ ଅଛି ବଡ଼ ପାଲଡ଼ା ନା ପାଲଡ଼ା ଏମିତି ଗୋଟେ ଗାଁ। ସେଠି ବିଚିତ୍ରାନନ୍ଦ ମହାନ୍ତିଙ୍କର ଗୋଟେ ଘର। ତାଙ୍କ ପାଖକୁ ଖବର ଦେଲୁ ତୁମେ କାଠ ଆଣିକିରି ମହାପୁରୁଷଙ୍କ ପାଖରେ ରଖିଥିବ, ଆମେ ଯାଉଛୁ ବରିକି ହାଟରୁ ନିଆଁ ଜାଳିକିରି ବସ। ସେ ଖବର ପାଇପାରିଲେ ନାହିଁ କି କାଠ। ସେତେବେଳେ ଶୀତ, ପ୍ରଚଣ୍ଡ ଶୀତ। ସେଇ ଶୀତରେ ଆମେ ବସିଲୁ। ଆମ ସାଙ୍ଗରେ ଯେଉଁ କୀର୍ତ୍ତନିଆ ମାନେ ଯାଇଥିଲେ ସେତେବେଳେ ଗୋବିନ୍ଦ ଗୋସ୍ୱାମୀ ଥିଲେ ମଠର ମୁଖ୍ୟ। ତାଙ୍କୁ ଯାଇ କହିଲା ଆମେ ଏଇଠି ବସୁଛୁ, ଆମ ବାବାଙ୍କୁ ଟିକେ ଘର ଭିତରେ ଶୋଇବାକୁ। ସେତେବେଳେ ବାବାଟି କିଏ ଦେଖେଇଲ? ସେଠୁ ମୋତେ ଦେଖେଇଲେ। ମୋତେ ବୟସ 17 ବର୍ଷ। ମୁଁ କାହିଁ ତାଙ୍କୁ ବାବା ଭଳିଆ ଦେଖାଯିବି? ସିଏ ବହୁତ ପିଲା ଲୋକ କଷ୍ଟବାଦୀ। ନା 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 ତମେ ତମ ବୈଠ ଆମର ବସିବ। କେତେବେଳେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ଦୟା ଆସିଲା କି କ'ଣ, ତାହେଲେ ତମ ଭିତରେ ଯିଏ ବାବାଜୀ ସେଇ ଆମ ଆଖୁ ଘର। ଆଉ ତା ସାଙ୍ଗରେ ଜଣେ ଲୋକ ରହିବ, ଆଉ କେତେ ଲୋକ ରହିବ। ପୁରା କ'ଣ ବିଛଣା ଟିକେ ପକାଇଦେଲେ ମୋର ଆଉ ମନେ ପଡ଼ୁନି। ବିଡ଼ା ଟିକେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଦେଇକିରି ଆମେ ଶୋଇଲୁ। ଆମକୁ ତ ଶୋଇବାର ଅଭ୍ୟାସ ନାହିଁ। ଆମେ ଯାକ ଛୋଟପଟ ରହୁଛୁ। ରାତି 4ଟା ବେଳେ ସେ ଖଟ ଉପରେ ଶୋଇଛନ୍ତି, ଆମେ ତଳେ ଶୋଇଛୁ। ରାତି ବୋଧେ 3ଟା କି 4ଟା ହେବ। ଘଣ୍ଟା ତ ଆମ ପାଖରେ ନଥିଲା। ସେତେବେଳେ ମୁଁ ମୌନ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛି। ସେ ଉଠିକି ଡାକିଲେ, ବଳରାମ ବାବା। ବଳରାମ ବାବା, ମୁଁ ତ ପାଟି ଫିଟାଇନି, କେମିତି କହିଲେ ଆଜ୍ଞା? ମୁଁ କହୁଛି ପାଟି ଫିଟାଅ, ଖଟ ଉପରକୁ ଆସ। କିଏ ହେଇଛି ବସ, କଥାବାର୍ତ୍ତା କରିବ। କାଲି ସକାଳୁ ପୁଣି ବନ୍ଦ।
से एभली अड़ुआरे मत पकड़े कथबार्ता कहवा कथा है महापुरुष तुम विषय मत गोटे कथा कह तेणु तुम ये बस तले शोब तेणु महापुरुष को आम देखीदेवा माटी गदा बरगछ बरगछ किंतु महापुरुष जो भजन सब लिखिं से भजन गोटे पद मु बोलुची मुझे क्लांत विश्राम देवी मोदी एत कथा कहना आपण मैंने से अंचल से सब कथा आप जानी तथापि मोर भक्ति अर्घ्य अर्पण करुँची आज भूया परिवार भूया बंशर आमंत्रण पूर्व वर्ष भी आसी ए वर्ष आसी एवं सालेपुर जीवार थिला ताकू गोटे राति बातिल कर महापुरुषों पादपद्म को चिंतन कर से पदटी गाँची भाव विनोदी ठाकुर भक्त सबू जी लिखिं जो महापुरुष सी लिखिं दिन पामर आम जी कथा गपुचु बा कहूँ आम सब माने केते उपाधि जे आमे हूँ स्वयं अच्युत आम स्वयं भगवान आम स्वयं कृष्ण ये एमती गुड़ाए कई कहते आम कंस कि रावण कहूँ तेणु ये बाहास्पट कथार गालुआ बारबाटी चाष पड़े ना महापुरुषों प्रति चित्तोत्पला तीर्थ प्रति एवं गाँ परिवार प्रति साधु सन्थ शास्त्र गुरुजन मान प्रति आपण मानकर भक्ति रहिले आ भक्ति रे प्रीति रहिले निश्चित भाव कि भव संसार आम उठा तेणु आजिर कथा तांकरी कथा तांकरी पादरे अर्पण करी ये ग्रामर ये पंचायतर ये जिलार ये परिवार जो माने आपण माने बसिछन समस्तंकर मंगल चिंता करी नमस्कार करी कथा को जय जय राधा हरि हरि
गरम गया